राम राम, राम राम। एक धरती माता री बात हुणाऊं, थे ध्यान लगान सुणजो। एक बूढ़ी माँ ही, उने एक बेटो और एक बेटी ही। जको बूढ़ी माँ आपरे मजूरी करती और बेटे ने पालती। बूढ़ी माँ उण बेटे ने यूं कह्यो, म्हारी उम्र ही खासी है, हूँ तने एक मन री बात हुणाऊं। थारे बहन एक है, थारे जेड़ो जेड़ो वर जोई। का उण बेटे कह्यो, माँ, म्हारे जेड़ो वर कठे मिली? तो ही के माँ कह दियो तो को माँ रो फर्ज निभा दूं। ये माँ तो भाई घणा थोड़ा दिन होया, माँ तो गी परी। बेटे कह्यो, म्हारी बहन ही मोटी है, माँ ही कह दीनो, इण वास्ते माँ रो फर्ज निभाणो पड़ी। का भाई बेटो देश फिरियो, विदेश फिरियो, तो ही आपरे जेड़ो जेड़ो वर मिलियो कोनी। तो कहे, हमें कोई करो, माँ मने मन री बात कह दियो, माँ रो फर्ज निभाणो पड़ी, म्हारे जेड़ो वर तो मिलियो कोनी। ये कोन एक दिन भाई रे मन में एड़ो ही खोट बापरे, पाप बापरे। का भाई कह्यो, हूँ तो देश फिरियो, विदेश फिरियो, म्हारे जेड़ो वर मिलियो कोनी, हूँ आप ही ब्याव कर लूँ। का भाई फिरतो फिरतो कायो घरे आयो, घरे आयो, अन का भाई गयो जको आपरे सामान बीजो लाणो, तैयारी कर दी ब्याव री। का भाई म्हारे बहन कह्यो, भाई, तू किण वास्ते सामान लावे? तो आड़ला पाड़ला कहण ढूका काई भाई, बुढ़िया रे माँ रो बेटी रो ब्याव है, ब्याव है। तो के भाई, मैं तो हुणी कोई नी, भाई ने पूछी बहन बात के बेटा तू ब्याव कोई बात है, किनो ब्याव है, तू किणूं ब्याव करी? का भाई बहन ने तो भाई को हाँ कह्यो, अन को ना कह्यो, कईं नी कह्यो। यूं कोन बहन ही मन में विचार कियो, कोई एड़ो के न्याय हो जाई। इण लिए बहन तो भाई एक दिन परभाते उठी जको बेगी उठी, हाथ में सूंदड़ी ली री, चप्पल लिया रा, पानी लियो रो, परभाते रवाने होगी। बुई गी, बुई गी, कोई गवाले बिचाले ने पूछ्यो के बाई तू किदूर जावे? तो बाई तो कोई हाँ कह्यो अन को ना कह्यो। बुई गी, धके गी, धरती माता जके अर्ज कियो, हे धरती माता, तू म्हारी माता है, मैं थारी बेटी हूँ, तू मने धरती में समा ले, नी अन्याय हो जाई के। यूं कन का धरती माता फाटी का एकदम धरती में उतर गी। धरती में उतरी जेड़े भाई, दूजो वो भाई दौड़तो दौड़तो लारे आयो, गवाली बिसाली ने पूछ्यो के एक म्हारे बहन ही कोई जाती थी दीठी? तो भाई फलानी जगह धरती में उतरी मैं देखी। अन का जान देखिया, चप्पल पाड़े पड़्या, सूंदड़ी पड़ी, चार बाल बे ऊपर पड़्या। का बे बाल झाल ऊंची कीनी, बहन देखे प्रार्थना कीनी, ए बहन, माँ रो फर्ज निभाणे खप्यो, फर्ज माँ रो निभ्यो कोनी, इण वास्ते तू आज घणो अन्याय होयो, हमें तू क्षमा करी। ए भगवान महाराज बाप जी, आज हूँ देखे एड़ो अन्याय कदी नी होणो, माँ रो फर्ज बेटा निभावे ही है, पण एड़ो अन्याय कदी नी होणो। धरती माता, बेटी ने टूटी एड़ी हेंगों नी टूटजो, बेटे ने टूटी एड़ी किने मती टूटजो।